लो भाई, हरि रा दर्शन तो कर दिया, थोड़ो जीव होरो होगो। 2 दिन होया मन ही कोनी लागतो घर में, जण मैं के थोड़ी मिंदर जान आ जाऊं। हमें कोई दिखे तो प्रसाद ही बांट दूं वा। मम्मी जी, दिखण वास्ते तो अठे कोई आवणो चाहिए। कोई आए जिते, अब काई यूं पगां माथे ज ऊबा रेवो, म्हारे तो पग ही दुखे। थोड़ी जेज हेठा बै जाओ धोबड़ी रे माने, छिया में। हाँ भाई भवानी, थे तो माऊ पहली बूढ़ा होगा। आओ रे हेठा बैवो अठे केला री छिया। केला री छिया है कठे? अठे बैठा थोड़ा धक्के हालता छिया ही, अठे तम तावड़ो ही छे। वाह भाई बींदणी, ओ तावड़ो है तो अपां पछे क्यों पूरा दिन अठे बैवणो है? आधो घंटो बैवो अन कोई आवे तो प्रसाद बांट दूं पछे हालो घरे। एम हैंग दिन माऊ उठा बैठा नी वे, मारे तो गोडा दुखे। काई ओ काकी सा, ए मुल्तान जी अठीने मिंदर हमें किकर आया? देखो तो आपरे लारे ऊबा। आयो ओ लाडी मांगण, और तम किकर आयो? काई मम्मी जी आप हाका करो, कठे हूणी तो? हमें हूणी तो मने पछे काई इनो डर आवे जको। मैं पछे काई गलत कह्यो, मैं तो हावळ ईज कह्यो, मिंदर में ओ किण वास्ते आयो। इन पछे की हम लुगाई है, टाबर टिंगर है, लाडी मांगण ईज आयो हो। ओ भाई, ये तो बारू ही हाथ जोड़न पाछा जावे रिया है, मायने तो गया ही कोनी। काई होयो, गयो परो पाछो? हाँ, पाछा गया परा। काई हो काकी सा, ये मुल्तान जी री हाली तक हगाई हुई कोनी काई? नी ओ बींदणी, यांरी हमें केणु हगायां वे, हामी देवो ने छोरी तो है कोनी, ई हमें कुण यांरी हगायां करे? छोरी नी है तो काई होयो, रुपया दे दे हामी ने परणीज जावे। हमें बींदणी पड़िया लटके है रुपया, थे ही केड़ी बातां करो? कागला रुवाड़ा होता तो उड़ता रे दीखता। यां खने कठे पड़िया है रुपया? मोटोड़ा भाई तो खुद रा घर मंडता ही होगा नहरा। हम बूढ़ा माँ बाप है, अन ओ मुल्तान ये कमावतो वे तो भले रुपया हो जा, पण ओई कमावण ने तो कठे जावे है कोनी। हैंग दिन अठे ही रोतो फिरे कुत्ता कूटतो। हमें इने बैठा बैठा बीनणिया भावे, यां हमें कठे बीनणिया पड़ी? तो जणो ए मुल्तान जी कमावण क्यों को जावे? ए कमावता वे तो 2 रुपया भेळा करन माँ बापां ने दे दे। अन थोड़ा थोड़ा मोटोड़ा भाई पया देवे, तो हामी रुपया देन बींदणी ले आवे। हमें भाभी सा, या जेठ सा मोटोड़ा भाई तो आप आपरा टाबरां ने ले ले नहरा बैठा, 1 रुपयो ही देवे कोनी कमाई रो। ने बा आपरा काको सा न काकी सा तम बूढ़ा है, वे हमें कठे कमावण जावे। अन या जेठ सा ने कमावणो कहे जको ए ही जावे कोनी। ए तो केवे के मारे किया नैनके रोवे जको मैं कमावण जाऊं। केवे मारो ब्याव करता वो तो मैं तो जाऊं कमावण, नहीं तो मैं तो कठे ही नी जाऊं। हमें बापड़ा काको सा न काकी सा ही कम को है नी। ए दोनों ही धोले माथा वाला जित्ता बारे है नी उतार उता जमीर मायने है। थाने ठा कोनी यांरी राजनीति। हमें बेटा रा धमीड़ा लेवे, पण ए ही बापड़ा देवर ने घणो ही रोंदियो। बो ही बापड़ो पूरी जिंदगी बोंडापो काढ़ियो, पण ए खुद री बेटी हामी दीन भाई ने को पनायो नी। जण हमें खुद रा बेटा ने पना दो, हमें लेवो धमीड़ा। बो केवे नी कि हऊ वाली ठीकरी आगे आगे रिया करे, जेड़ा करो बेड़ा भरो। मरो अबळ कुण खाऊं खाऊं करियो है। अरे काकी सा, ए तो मुल्तान जी रा पापा ही छे। ओहो, आज हैंग बीनणी अठे मिंदर रे आगे धरनो देन किकर बैठी है? धरनो दियो तो थारे बाप रो काई जावे, मिंदर तो हैंगो रो ही है। मिंदर में तो मैं ही आऊं, थे ही आओ। मम्मी जी थोड़ा होळे बोलो, कनी हुण ले मार। गोडा ही घणा दुखे है। जय हो मारा ठाकुर जी री। मैं ही अठीने थोड़ो चिड़िया ने चुगो देवण आयो हो न। चुगो दे दियो न मैं पाछो घर तक जाऊं। लंबा, ए भळे कठे कठीनू आया, दो घड़ी बात करता तो कोई कोनी करन दी। कठे मुल्तान यार बातां हुणी तो कोनी, नीतर भळे घर जान कहे के मारा छोरा री मारी भूंडिया करती, कैलाश यार माँ। लो भाई, मैं ही जाऊं जणे। काई होयो, गया बळिया? हाँ, काकी सा गया परा। काई होयो काकी सा, आप काई कहो तो मने की ठा नी पड़ियो। काई कहता आप के भाई ने नी पनायो, बेटा ने पनायो? अरे बीनणी, ए मुल्तानिया न ए तीन भाई है न एक यांरी बहन है। अन इनो बाप न इनो काको दो भाई है न एक यांरी भुआ है। जण इनो बाप तो मोटो हो जको एक बहन ही छी न बहन रे हामी देन पनीज गो। थोड़ा टाइम यां तो टाबर टिंगर ही होगा, तीन बेटा न एक बेटी, चार चार टाबर होगा। पछे इनो काको मोटो होयो मुल्तानिया रो, उने ब्याव री बातां हालण ढूकी। जण इन मुल्तानिया रो दादो अन दादी इना माँ बापां ने कह्यो कि भाई थारी एक बेटी है जको मारा छोरा रे हामी देन मारा नैनके छोरा ने पना दो, जको थारो भाई पनीज जाई, मारो पेट पनीज जाई। जको इना माँ बापां ने लागी मिर्चा। इनी माँ कहे, भाई मारी छोरी देवर रे हामी किकर देऊं? देवर रे हामी दूं जण मारे तीन तीन छोरा, मारा छोरा कंवारा रह जाई। केवे के भाई मैं तो मारा छोरा ने पनाऊं, छोरी ने हामी देन, देवर पड़ियो बेरा रे मायने। जको बापड़ा देवर ने तो राखियो भोंडो, छोरी ने हामी देन खुद रा मोटोड़ा बेटा ने पनान बहू लाया घरे। पछे रहे लार दो बेटा पनावणा, उण टाइम हैंग हाथे रेवता न ओ मुलतानी थोड़ा घणा कमावतो न हैंगों री कमाई भेळी करन उण बिचेटिया रे हामी रुपया दे परान बिचेटिया ने परणायो। पछे थोड़ा टाइम हूँ भाई भाई खड़बड़गा, खड़बड़ियाक हैंग जणा होगा न्यारा। हमें ओ बैठो माँ बापां रे भेळो, रुपयो एक कमावे नी, जणा खुद री छोरी कुण रुळावे इण लोफर रे लारे? हाँ भाई, काकी सा री बात तो एकदम सही है। एड़ा लोफरां ने कुण देवे खुद री बेटियां? यां लार दे दी वे तो बापड़ी पूरी जिंदगी रोवे। तो पछे हुनेड़ एक नंबर रो तो दारूड़ियो है। ओ भाई, ए जेठ सा दारू ही पीवे काई? तो पछे दारू तो धापियो ही नी धापे। इने तो कोई कह्यो वे नी कि बेरा रे मांयने दारू री बोतल पड़ी है, तो बेरा रे मांयने कूद जावे बोतल वास्ते। एड़ो लकड़ां रो छोर है। देखो काकी सा, यां मुलतान जी रे तो काई है, टाइम माथे ब्याव होयो कोनी, जको यां रो तो माथो फिरियोड़ो है। पण यांरा माँ बापां ने तो यां ने हमजावणा चाहिजे। माँ बाप यां ने अच्छी तरह हमजावे, दारू छोड़ावे, कठी बारे कमावण मेले, बारे जाए, 2 रुपया कमाए, के खुद रो धंधो की करी, तो कोई लोग हगाई करी, कोई बेटी दे, इयां तो कुण बेटियां देवे? हमें बीनणी, ओ हुनेड़ कठी कमावण नी जावे। इने तो कमावणो केवे, जण ओ तो केवे के म्हारे क्या नानक्या रोवे जको मैं कमाऊं। इण लोफर ने तो कमावणो केवे, जण ओ तो केवे के पहली म्हारो ब्याव करो अन पछे कमावण जाऊं। ब्याव नी करो जिते मैं तो कठी नी जाऊं। लो हमें मरण दो इण मुलतानिया ने। थे दोनों ही दपूचा ले ले म्हारो ही माथो फेरियो बाळ आगे इण चक्कर में। लो हमें घरे हालो। आया तो भगवान रा दर्शन करण हान, हामी मिनखां री हूनी पंचायत करण बैगा न वाह। वाह ओ वाह मम्मी जी, आप तो प्रसाद ही कोनी बांटी। बे मुलतान जी आया, बे पापा आया, प्रसाद देवता थोड़ी तो कम पड़ती। हमें भगोलो भरियोड़ो न अठूं लेन हालनो। हमें लेन हालनो तो काई होयो, मने तो कोनी याद आयो बाळ आगे बे आया उण टाइम। इयां करो, हमें हाल जाओ अठूं न बेता रस्ता में मिली जकां ने एक एक चक्की पकड़ावती जाओ, जो घर जाओ जिते धमलियो खाली हो जाए न वाह। राम राम सा, आप सब जणा ने म्हारो वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने लाइक कर दीजो सा, और म्हारे चैनल माथे नवा हो तो कृपा कर म्हारे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो सा। जय श्री राम, जय श्री कृष्णा, जय माता जी री।